नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति ज्वनापिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दूराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्या अनेक, छेँ जक मखु, दय्‌कामि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजन, समाज गुंगू स्वाया माथि। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय् मस्तय्‌सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय् मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्‌सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्‌क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्‌छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्‌का हइच्वंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 486 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ नं थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु भिन्तुना दुथाःगु म्ये नं यानाच्वना। भिन्तुना दु भिन्तुना, बी इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, बी इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्। भिन्तुना दु भिन्तुना, बी इहिपाया लसताय्। म्हिगः तक काय् जक, म्हिगः तक म्ह्याय् जक। म्हिगः तक काय् जक, म्हिगः तक म्ह्याय् जक। थौं जिचा भाजु नं जुल, थौं भौमचा नं जुल। थौं जिचा भाजु नं जुल, थौं भौमचा नं जुल। म्हिगः छखेया जक भाला, थौं निखेया काय् माल। म्हिगः छखेया जक भाला, थौं निखेया काय् माल। न्हूकथं पलाः झी माल, न्हूकथं जीवन न्ह्याये माल। न्हूकथं पलाः झी माल, न्हूकथं जीवन न्ह्याये माल। भिन्तुना दु भिन्तुना, बी इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्। म्हिगः तक बाजका, म्हिगः तक माजका। म्हिगः तक बाजका, म्हिगः तक माजका। थौं छि बाजु नं जुल, थौं छि माजु नं जुल। थौं छि बाजु नं जुल, थौं छि माजु नं जुल। काय्‌यात भौयात मतिना, बछि बछि इना बी माल। काय्‌यात भौयात मतिना, बछि बछि इना बी माल। माजु बाजुयात छिमिसं हनातये माल। ससःमां ससःबौयात छिमिसं हनातये माल। भिन्तुना दु भिन्तुना, बी इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, बी इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्, भय् ब्यूगु इलय्, भय् ब्यूगु इलय्। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु भिन्तुना दुथाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जुनि। झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जुनि। झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया मेगु ब्वत न्ह्याके। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टेरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् व्यक्तित्व। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौं वय्कःया बारे न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल न्यनामिपिन्त थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। झीसं थुगु एपिसोडय् थीथी हनेबहःपिं उदाय् व्यक्तित्वपिनिगु बारे न्ह्यब्वयेगु यानाच्वना। छाय्धाःसा वय्कःपिन्सं थःगु इलय् राष्ट्र, समाजया लागि आपालं योगदान याना झाःपिं खः। अथे उ किसिमयापिं व्यक्तित्वपिं माला माला थुगु एपिसोडय् न्ह्यब्वयेगु यानाच्वनागु खः। आः थौं जिं असं त्वाःया भक्तवीर सिंह तुलाधर बारे वय्कःया बचाहाकःगु म्हसीका न्ह्यब्वये त्यना। विक्रम सम्वत 1990 माघ 2 गते भक्तवीर सिंह तुलाधरजुया जन्म जूगु खः। वय्कःया मां बेखालानी तुलाधर खःसा बौ अबुजु मोहनवीर सिंह तुलाधर खः। वय्कः असं त्वाःया हे काय्मचा खः। अले वय्कःया चाहिँ नि ल्याय्म्हगु बैसंनिसें हे देश व समाज थकायेत थःम्हं फुथें ग्वाहालि यायेमाः धइगु क्वातुकु बिचाः दुगु जुयाच्वन। अय्जूगुलिं सामाजिक व धार्मिक संघ संस्थाय् थासं थासय् फुगु कथं आर्थिक ग्वाहालि व मेमेगु नं ग्वाहालि मदिक्क यानाच्वनीगु जुयाच्वन। अले वय्कलं यानादीगु थीथी ग्वाहालि मध्ये न्ह्यथने बहःगु थन छुं छुं न्ह्यथने त्यना। न्ह्यथने बहःगु ज्या यानादीगु चाहिँ छुं खँ थन न्ह्यथने त्यनागु दु। आः झीसं लुमंके माः कि न्हापा न्हापाया इलय्‌यापिं झी अग्रजपिन्सं थःगु सम्पदा इत संरक्षण यायेगु ज्या झी थःथःपिनिगु ल्हातं हे यानातःगु खः, अथे तयेगु जनस्तरं हे यानातःगु खः। आः गथे कि थीथी चिबाः, चैत्य, देगः, बहाः बही भिंकेगु नं थःथःपिन्सं हे जाना जाना यानातयागु खः। थ्व हे सिलसिला भक्तवीर सिंह साहुजुया नं विभिन्न द्यःपिन्थाय् यानातःगु पुनर्निर्माण, निर्माणया ज्या चाहिँ थन न्ह्यब्वयेगु पाय्छि ताया। च्वबाः द्यःयाथाय् नितजाःगु सतः निर्माण यानादीगु, अले कमलादी गनेद्यःयाथाय् देगलय् लुँ सीगु ज्या, देगःपिन्सं पुखू जीर्णोद्धार, अले व द्यःया च्वसं च्वंगु लीया इलां व छत्र दुतिना। अथे तुं उ देगःया पता व गजुलिइ नं लुँ सी ज्या। अथे अनं पिने च्वंम्ह हनुमान द्यः नं जीर्णोद्धार। अले अनया खवय्‌सं तुं, अन कमलादी गनेद्यः खवय्‌सं तुं लः ट्याङ्की छगः नं निर्माण यानादीगु, व चाहिँ लक्ष्मी गणपति नामं हे लः त्याङ्की देछानातःगु दु जुयाच्वन। अथे हे तुं येँया भिंद्यः त्वालय् भिंद्यःया देगलय् सिजःपौ पौचिनेगु ज्या, स्वयम्भूया अजिमा देगः जःखः मार्बल स्येगु, अले उखेर शान्तिपुरपाखे देपापाखेर न्हूगु सतः दय्केगु, अले मू भगवान द्यःया न्ह्यःने देवा च्याकीथाय् वांमदाय्क छत दय्का बियादीगु। वय्कलं मनं खनाः यानादीगु धायेमाल, छाय्धाःसा देवा च्याकीबलय् वा वइबलय् देवा सीगु, अले अप्वः हे झी नाश जुइगु जुल। अय्जूगुलिं वय्कलं अन भगवान द्यःयाथाय् न्ह्यःने देवा च्याकीथाय् व छगू तयाबीबलय् सकसितं यक्व हे अःपुल, बांनं लात। अथे हे तुं वंघःया आजुद्यः जीर्णोद्धार, अले सूर्य विनायकय् नं गनेद्यः, कार्य विनायकय् नं गनेद्यः जीर्णोद्धार यानादीगु। अथे यलय् तुं वय्कःया चाहिँ नि थ्वयागु ज्या येँ जक सीमित मजू। मखु ला, यलय् च्वभाः अनं थ्यंक नं थ्यंगु खनेदु। आः यलय् लगंख्यलय् बुंगद्यः न्हवं यायेगु दबू नं ल्ह्वने ज्या यानादिल। व न्हूगु सतः नं निर्माण यानादिल। अथे तुं चाकबा द्यःया बहालय् न्हूगु सतः निर्माण, तःबहाःया बुंगद्यः देगलय् 40 फुट लुँ सियातःगु पाता द्वहलपा, अथे तुं बुंग बहालय् 12रे छकः न्हवं यायेगु दबू जीर्णोद्धार। अले असनय्, थुखे असनय् जुलसां असंमरुद्यःया जात्राय् दँय्दसं आर्थिक ग्वाहालि बीगु ज्या जुल। अथे तुं पालाद्यःया 12 दँया मेलाय् तःधंगु पुजाया ग्वसाः, असंया थीथी गुथि व क्लबतय्त माःकथं सहयोग, थुकथं सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक ज्याझ्वः ज्याखँय् माःथाय् माःकथं ग्वाहालि यानादिल। उलि जक मखु, वय्कः चाहिँ थःगु ल्याय्म्ह व इलं थें सुयातं ग्वाहालि याये धयागु भावना दुम्ह जुयाच्वन। अय्जूगुलिं खेलकुदपाखे नं वय्कःया मन क्वसाःगु जुयाच्वन का। खेलकुद क्षेत्रय् नं झी अन्नपूर्ण क्लबया आरसिटी टिमय् वय्कः आबद्ध जुयादियाच्वंगु जुयाच्वन। अले विक्रम सम्वत 2030 सालंनिसें 2042 साल तक अध्यक्ष जुयाः नं व क्लबया नेतृत्व यानादीगु जुयाच्वन का। उकिं झी उदाय्‌पिसं थःपिसं, थः पुर्खापिसं यानातःगु ज्या खँ थथे लुमंकल धाःसा झीसं आः वइगु पुस्तां, न्हू पुस्तां नं थथे यायेमाः धयागु भावना ब्वलंकी धयागु भलसा दु। वय्कलं क्यनादीगु श्रद्धा व प्रेमं देश, समाज व त्वाःयात थपु याये योग्यम्ह, यःम्ह व्यक्ति धकाः झीसं वय्कःयात म्हसीके फु। अले भविष्यय् नं वय्कः व वय्कःया परिवारपाखें थुकथं हे ग्वाहालि यानाच्वनादी धयागु नं झीसं भलसा कया। आः वय्कःया चिकिचाहाकःगु म्हसीका ला थुलि हे क्वचाइ, तर चाहिँ नि म्हसीका धयागु झीसं मालों यंकल धाःसा वय्कःया योगदान अझ नं आपाः लुया वइतिनि। थुगु च्वसु जिं दकलय् न्हापां तप्वपं जुयाः पिहां वःगु उदाय् समाज ल्याः 13, दिल्लागा द्वादशी शनिबार, नेपाल सम्बत 1123 या अंकं कयागु खः। अथे धयागु सन् 2003 धायेबलय् थ्व ला यक्व हे पुलां जुइधुंकल। अथेसां झीसं थथे मालावं यंकल धाःसा आपालं उदाय् व्यक्तित्वपिं झीगु समाजयात ग्वाहालि यानाच्वंपिं खनाच्वनी। अले झीसं झीप्रति हे गर्व यायेगु नं सय्कावं यंके फइ धयागु नं भलसा कया थौंयात थुलि हे क्वचाय्के। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौं वय्कःया बारे कनादीगुलिं अथे हे छिकपिन्त नं सुयां नं बारे व्यक्तित्व कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः भचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा न्ह्यः झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। वय् ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कूलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया सुचं व बुखँ। उदाय् समाजया सुचं, उदाय् समाजया बुलेटिन कयादिसँ व तःजिगु सिरपाः त्याकादिसँ। उदाय् समाजया सकल दुजःपिन्सं समाजं पिथंगु न्हूगु बुलेटिन कयादीत इनाप यानाच्वना। याकनं यानादिसँ। बुलेटिनया प्रति सीमित जक दुगुलिं फुक्क मुंकाः सिधये न्ह्यः हे याकनं थःगु प्रति कयादीत इनाप यानाच्वना। छिं थःगु बुलेटिन थःथःगु खलः पुचः, उदाय् समाजया ज्याकुथि वा उदाय् समाजया कार्य समिति दुजःपिंपाखें कयादी फइ। बुलेटिनय् दुथ्याकातःगु प्रतिक्रिया फारम, फिडब्याक फर्म जाय्‌काः लःल्हाइपिं दुजःपिन्त भाग्यशाली चिट्ठा, लक्की ड्रस ब्वति काय्‌केगु जुइ। तःजिगु सिरपाःत थुकथं दु। फिलिप्स इन्डक्सन स्टोभ, कुसा, टाटाया थीथी ज्वलं, चकलेट बक्स, हर्बल चिया, ह्यान्ड वास नापं मेमेगु यक्व तःजिगु सिरपाःत। छिं जाय्‌कादीगु फारम वइगु वैशाख महिनाया दुने लःल्हानादीत इनाप यानाच्वना। थ्व फारम छिं सामाजिक सञ्जाल भाइबर वा ह्वाट्सएपपाखें नं छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं थः हे उपस्थित जुइमाःगु आवश्यकता मरु, तर बुलेटिनया हार्ड कपी धाःसा च्वय् न्ह्यथनातःगु थाय्‌पाखें हे कयादी फइ। भाग्यशाली चिट्ठा 2082 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। 2083 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। सकल दुजःपिन्त थुगु ज्याझ्वलय् ब्वति कायेत इनाप यानाच्वना। उदाय् समाज असं येँ। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत्र 8 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगु पाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथेकि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। सकसितं ज्वजलपा, आः न्यनादिसँ उदाय् बुखँ। तवः समाजया गुक्वःगु दँमुँज्या। तवः ताम्राकार समाजया येँया गुक्वःगु दँमुँज्या व न्याक्वःगु तःमुँज्या वंगु नेपाल संवत् 1146 दँ अनालागा त्रयोदशी, विक्रम संवत् 2083 साल जेठ 30 गते शनिबार मरुहिति ब्याङ्क्वेट भौक्यबय् जूगु दु। थुगु ज्याझ्वलय् दँमुँज्याया उलेज्या ताम्राकार समाजया ज्याथःम्ह यर्खाबाहाया नीलकाजी ताम्राकारजुं त्वाःदेवाय् मत च्याकाः यानादीगु खः। समाजया नायः सूर्यरत्न ताम्राकारया सभानायःसुइ न्ह्याःगु थुगु दँमुँज्याय् समाजया मू छ्याञ्जे दिनेश ताम्राकारजुं वार्षिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। अथे हे समाजया दांभरि भाजु सर्जु ताम्राकारजुं आर्थिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खःसा तवः मिसा पुचःया प्रतिवेदन पुचःया मू छ्याञ्जे लुमिन ताम्राकारजुं न्ह्यब्वयादीगु खः। समाजया न्हापांगु सत्र तवः मिसा पुचःया मू छ्याञ्जे लुमिन ताम्राकारजुं न्ह्याकादीगु खःसा उदाय् म्ये हाय्काः न्ह्याःगु थुगु दँमुँज्याय् समाजया न्वकू प्रवेशमान ताम्राकारजुं लसकुस न्वचु बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् तवः ज्या यानाच्वंपिं मध्ये थकालिम्ह मांबु कवःया तारामान ताम्राकारजुयात दां व हनापौ देछायाः भिक्षु हेरा सिरपाः देछायेगु ज्या नं जूगु खः। थुकथं हे +2 धनलक्ष्मी सिरपाः ब्वमि श्रवणकाजी ताम्राकारया लःल्हाःगु खःसा एसईई दानवीर सिरपाः अरहतमान ताम्राकारयात लःल्हाःगु खः। थुकथं हे सिरपाः लःल्हायेगु झ्वलय् मोतीरत्न, धर्मरत्न सिरपाः श्रीति ताम्राकारयात लःल्हाःगु खः। अथे हे रत्नप्रभा इन्जिनियर हना आयुषरत्न ताम्राकारयात लःल्हाःगु खः। थुकथं हे दँमुँज्याय् पाहांपिंपाखें भिन्तुना न्वचु बीगु नं ज्या जूगु खः। भिन्तुना न्वचु बीगु झ्वलय् उदाय् समाजया न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधर, न्यत तुलाधर समितिया नायः दीपक रत्न तुलाधर, कसाः तःधं गुथिया नायः अशोक ज्योति कसाः व शिलाकार खलःया नायः उत्तम राज शिलाकारपिसं भिन्तुना न्वचु बियादीगु खः। थुकथं हे थुगु दँमुँज्याय् समाजया सल्लाहकार यज्ञरत्न ताम्राकार, संस्थापक नायः अमीर रत्न ताम्राकार, तग्वचिभाः कवःया थाकुलि रत्नकाजी ताम्राकार, नेपाल लिपि गुथिया नायः निरञ्जन रत्न ताम्राकारपिन्सं ताम्राकार समाजयात गथे यानाः क्वातुक यंके फइ धइगु बारे थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् सभानायः सूर्यरत्न ताम्राकारजुं थःगु नुगः खँ तयाः दँमुँज्याया सभा क्वचाय्कादीगु खः। कर्णदीपयात कयाः उदाय् समाजयात ब्यूगु आरोपया खण्डन। नेपालभाषा टाइम्सय् नेपाल संवत् 1146 दँ अनालागा द्वादशी, विक्रम संवत् 2083 साल जेठ 29 गते शुक्रबार खुन्हु अमररत्न बज्राचार्य जुहाबाः येँया आलेख स्वयाः उदाय् समाजया ध्यान आकर्षण जूगु दु। उगु लेखय् दुगु असत्य व भ्रामक खँयात क्वय् बियागु बुँदाय् तथ्यगत स्पष्टीकरण व खण्डन प्रस्तुत यानाच्वना। न्हापांगु बुँदाय् कर्णदीपय् राजनीति धकाः प्रकाशित विषय असहमत खः। कर्णदीपय् व्यवस्थापन यायेगु उदाय् समाजयात जक काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 15 पाखें अनुमति बियातःगु दु। योगाम्बर सी गुथियात मदु। सम्बन्धित अभिलेख उदाय् समाजयाके सुरक्षित दु। निगू पक्षया थ्व हे विवादया दथुइ आः वयाः 2 नम्बरया दीपय् उदाय् समाजं स्वफ्वः ताःफ्वः ग्वया ब्यूगु योगाम्बर गुथिं जानकारी बिल धइगु खँय् खण्डन खः। तालं ग्वयातःगु उदाय् समाजं मखु, योगाम्बर सी गुथिं खः। स्थलगत निरीक्षण यानादिल धाःसा स्वतः स्पष्ट जुइ। अथे हे निगूगु बुँदाय् कर्णदीप निर्माण सम्बन्धी दाबी सम्बन्धय् येँ महानगरपालिकाया ग्वाहालिं दय्कल धाःगु खँ असहमत खः। थुगु चिताय् उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं थःगु व्यक्तिगत दां 15 लाख तयाः दय्कूगु खः। अले येँ महानगरपालिकाया तत्कालीन मेयर भाजु विद्यासुन्दर शाक्ययात मिति 2074 माघ 20 गते शिलान्यास जक याकूगु खः। अनंलिपा योगाम्बर सी गुथिपाखें ल्हापं मयाः 3 नम्बरया चिता दय्कूगु खः। स्वंगूगु बुँदाय् थौंकन्हय् दाह संस्कार यायेगु थ्व हे कर्णदीपय् राजनीति जुयाच्वंगु दु धइगु खँय् असहमत खः। राजनीति योगाम्बर सी गुथिपाखें यानाच्वंगु खः। उदाय् समाजं ला थः हामा संस्था जुयाः संयम जुयाः योगाम्बर सी गुथियात त्वःतातःगु खः। उदाय् समाज छगू समग्र उदाय् जातिपिनिगु छाता संगठन खः। योगाम्बर सी गुथि धइगु छगू व्यक्ति विशेषया पुचः जक खः। छगू पुचलं हामा संस्थायात हःताः यानाच्वंगु जक खः। प्यंगूगु बुँदाय् कर्णदीप दय्केगु भाला सम्बन्धी असहमत खः। उदाय् समाज सम्बन्धित निकायलय् विधिवत दर्ता जूगु संस्था खः। कर्णदीप व्यवस्थापन यायेत सम्बन्धित निकायपाखें आवश्यक प्रक्रिया पुरे यानाः स्वीकृति कयातःगु प्रमाण उदाय् समाजयाके सुरक्षित दु। योगाम्बर सी गुथिं क्वय् खुसिवारी च्वंगु इन्द्रायणी क्रियाघर जक सुधार यायेगु भिंकेगु धकाः स्वीकृति कयातःगु धइगु न्यने दु। ध्यबा कायेगु अनुमति मखु। न्यागूगु बुँदाय् उदाय् समाजं विवाद यानाच्वन धइगु खँय् असहमत खः। उदाय् समाजं गुबलें नं विवाद याःगु मदु, बरु योगाम्बर सी गुथिपाखें 12 दँ न्ह्यःनिसें चिता नम्बर 2 चले याःगु ध्यबा कयाच्वंगु खः। अले चिता भिंके मालकि उदाय् समाजयात चीकेगु यानाच्वंगु खः। आः वयाः उदाय् समाजं अन्तिम स्वक्वःगु पटक मर्मत याये धुंकुसे वंगु चैत्र 15, 2082 निसें अलग हे कर्मचारी तयाः सुव्यवस्था याःगु खः। खुगूगु बुँदाय् झी नेवाःत थःथः ल्वाना धइगु खँय् असहमत दु। समग्र उदाय् जातियात बिना राजनीति कःघाना वइच्वंगु सामाजिक हामा संस्था गुबलें नं ल्वायेगु कसरत याःगु मदु। चित्त बुझे मजूगु पक्षया भ्रामक प्रचार जक खः। थ्व हे विषययात कयाः उदाय् समाजपाखें समग्र 32गू सी गुथिपिन्त सःताः प्यक्वःगु छलफल व सहलह मुँज्या सःतेगु ग्वसाः ग्वःगु खः। उदाय् समाजं ग्वसाः ग्वल धइगु खँ वाःचाय्काः योगाम्बर सी गुथिं हथासं वंगु जेठ 25 गते सहलह मुँज्या सःतूगु खः। उगु इलय् योगाम्बर सी गुथिपाखें 2071 साल वैशाख 28 गतेनिसें 2082 साल आश्विन 30 गते तकया ल्याःचाः छकलं क्यन धइगु खँ प्रमाणी खः। थ्वया न्ह्यः विक्रम सम्वत 2071 साल वैशाख तकया ल्याःचाः संरक्षक भाजु कुलवीर सिंह तुलाधरजुं बियाथकूगु उदाय् समाजयाके सुरक्षित दु। न्हय्गूगु बुँदाय् न्यने दुकथं उदाय् समाजं सहलह यायेत सःतूसा योगाम्बर सी गुथि मवनीगु, योगाम्बर सी गुथिं सःतूसा उदाय् समाज वनी मखु धइगु हुइनाभुइना दु धइगु धापू नं असहमत दु। योगाम्बर सी गुथि छगू पुचः खः। उदाय् समाजयात सःतीगु ताःलाः थें मच्वं। गुबलें नं पत्र बियाः सःतूगु जानकारी मदु। बरु उदाय् समाजं योगाम्बर सी गुथियात थः नालाः सहलह दय्‌केत न्हय्‌पौ च्वयाः सःते धुंकल। 30क्वः उदाय् समाजया मुँज्याय् माइनोट यानाः मौखिक व लिखित रूपं सःते धुंकल। उकिं मगानाः स्वक्वः तक समग्र 32गू सी गुथिपिन्त सःताः सहलह ब्याके धुंकल। न्हापांगु निक्वःगु सी गुथि नापया मुँज्याय् तक सहभागी जूगु दुसा लिपा गुबलें नं योगाम्बर सी गुथि सहलह मुँज्याय् उपस्थित जूगु मदु। प्रमाण उदाय् समाजय् सुरक्षित दु। अन्तय् कर्णदीप केवल एक भौतिक संरचना जक मखु, थ्व नेवाः समाजया सामूहिक स्मृति, धार्मिक आस्था, गुथि परम्परा व सामाजिक सहकार्यया प्रतीक खः। थुगु प्रकारया खँयात सनसनीपूर्ण व पक्षपोषित आलेख प्रकाशन यानाः समुदायत दीर्घकालीन नकारात्मक प्रभाव लाके मज्यू धइगु खँ थुइकेत सत्य, निष्पक्षता व सामाजिक उत्तरदायित्वया भावना ब्वलंकाः थुगु खण्डन व स्पष्टीकरण बियाच्वनागु खः। सुभाय्। स्थापित खलकं गुँभ्वय् न्यायेकल। उदाय्‌तय्‌गु थीथी खलः पुचःतय्‌सं इलय् ब्यलय् गुँभ्वय् न्यायेकेगु ज्या यानावयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् स्थापित खलःया ग्वसालय् वंगु 2083 साल जेठ 30 गते शनिबार खुन्हु भिन्तुना रिसोर्ट चन्द्रागिरी गुँभ्वय् पिकनिक न्यायेकेगु व माततीर्थ म्हसीकः वनेगु धार्मिक यात्रा याःगु दु। थुगु ज्याझ्वलय् थीथी कासा नं म्हितकेगु ज्या याःगु खः। थुकथंया गुँभ्वजं खलः पुचःया दुजःपिं दथुइ थवंथवय् सद्भाव ब्वलंकेगु ज्या नं जूगु दुसा थीथी थाय्‌बाय् म्हसीकेगु ज्या नं याःगु दु। तवः ताम्राकार समाजया न्याक्वःगु तःमुँज्या। तवः ताम्राकार समाजया न्याक्वःगु तःमुँज्या 2083 साल जेठ 30 गते शनिबारया न्हि सर्वसम्मत रूपं मरहुइति बैंक्वेट शान्ति निकुञ्ज स्कुल भौकेबय् क्वचाःगु दु। उगु तःमुँज्याया झ्वलय् निर्वाचन कमिटिया कजि पूर्णकाजी ताम्राकार व दुजः रविन्द्र रत्न ताम्राकार निर्वाचनया विषयत कयाः थःगु नुगः खँ तयादीगु खः। थुगु तःमुँज्या सर्वसम्मत रूपं न्हूगु ज्यासना पुचःया निंतिं ल्यःपिन्त निर्वाचन कमिटिया कजि पूर्णकाजी ताम्राकारजुं दसिपौ लःल्हानादीगु खःसा निर्वाचन कमिटिया दुजः रविन्द्रमान ताम्राकारजुं खादागाः न्यय्कादीगु खः। तवः समाजया न्हूगु ज्यासना पुचलय् नायः प्रवेशमान ताम्राकार, न्वकू चिर्क शोभा ताम्राकार, मू छ्याञ्जे लुमिन ताम्राकार, दांभरि सुरेन्द्र बहादुर ताम्राकार व छ्याञ्जे निरजमान ताम्राकारपिन्त ल्यःगु खः। थुकथं हे मू दुजलय् शान्तमुनि ताम्राकार, ज्योतिरत्न ताम्राकार, अञ्जना ताम्राकार, सुनिता ताम्राकारपिं निर्विरोध निर्वाचित जूगु खः। थुकथं हे न्हूगु ज्यासना पुचःयात तवः समाज मिसा पुचःया नायः प्रफुल्ल कमल ताम्राकारजुं मिसा पुचःपाखें खादागाः व मन्दिरा ताम्राकार, उर्मिला ताम्राकारपिन्सं सिन्हः तिकादीगु खः। तवः समाजया निवर्तमान मू छ्याञ्जे दिनेश ताम्राकारजुं न्ह्याकादीगु थुगु तःमुँज्याय् तवः समाजया न्हूम्ह नायः प्रवेशमान ताम्राकारजुं नं थःगु नुगः खँ तयादीगु खःसा समाजयात सुथांलाक न्ह्यज्याकाः यंकेत थःथःगु थासं फुक्कस्यां तिबः बियादीत नं इनाप यानादीगु खः। उगु तःमुँज्याय् सभापतिया थासं निवर्तमान नायः सूर्यरत्न ताम्राकारजुं नं थःगु नुगः खँ तयाः सभा क्वचाय्कादीगु खः। श्री देउख्यः गुथिया नियमित सहलह मुँज्या। श्री देउख्यः गुथिया नियमित ज्याझ्वः कथं न्ह्याका वइच्वंगु कवः थाकुलि मुँज्या नेपाल संवत् 1146 दँ अनालागा त्रयोदशी 2083 साल जेठ 30 गते शनिबार खुन्हु सूर्य हेरिटेज होटेल थबैलय् सुथय् जूगु दु। थुगु ज्याझ्वलय् संरक्षक पुचः 26 कवःया कवः थाकुलिपिं व प्रतिनिधिपिं नापं ज्यासना पुचः व मिसा पुचः च्वनाः वार्षिक ग्वसाःपौ व आर्थिक बजेटयात समीक्षा यानाः अन्तिम रूप बीगु निंतिं माःगु सहलह ब्याकाः ज्याझ्वः याःगु दु। ज्यासना पुचःया दुजः रविन्द्र तुलाधरया कजिसुइ न्ह्याःगु उगु ज्याझ्वलय् मुँज्याया सभानायः, ज्यासना पुचःया नायः डाक्टर एलेन बैलोचन तुलाधर, न्वकू न्हुछे शोभा तुलाधर, छ्याञ्जे विद्यारत्न तुलाधरपिसं थःथःगु खँ न्ह्यब्वयादीगु खः। थुकथं हे ज्याझ्वलय् निवर्तमान नायः तारावीर सिंह तुलाधर, मिसा पुचःया नकिं दिव्यतारा तुलाधर व संरक्षक पुचःया नायः मोतीकाजी तुलाधरपिसं नं थःथःगु नुगः खँ कनादीगु खः। ज्यासना पुचःया दुजः रोहिणी तुलाधरजुं न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वलय् मथूगु खँ न्यनेकने यायेगु ज्या नं जूगु खःसा आवश्यक सल्लाह बीगु कायेगुया नापं थीथी विषयलय् माःगु कथं दुग्यंक सहलह ब्याकेगु ज्या नं जूगु खः। उगु ज्याझ्वलय् छ्याञ्जे विद्यारत्न तुलाधरजुं न्ह्यब्वयादीगु वार्षिक ग्वसाः पौ व वार्षिक बजेट पारित नं यानादीगु खः। थुगु पारित जूगु ग्वसाः पौ व वार्षिक बजेट कथं ज्यासना पुचलं वार्षिक ज्याझ्वः न्ह्याकेगु खँ नं धयादीगु खः। नेपालय् प्रख्यातपिं योगिनीपिनिगु छुं खँ। प्यम्ह योगिनीपिं उदाय्‌तय्‌सं तसकं हे मानय् याना वइच्वंपिं देवीपिं खः। नेपालय् प्यम्ह योगिनीपिनिगु पुजाआजा यायेगु प्रचलन दइच्वंगु दुसा याना नं वइच्वंगु दु। स्वनिगःया प्यम्ह योगिनीपिं धायेबलय् पशुपति गुह्येश्वरी स्थित नैरात्मा देवी, विष्णुमती सिथय्‌या विजेश्वरी आकाश योगिनी, फम्पिया वज्रयोगिनी, सक्वया खड्ग योगिनीपिं खः। थुपिं प्यम्ह योगिनीपिं नेपाल मण्डलया प्यकुं कुनय् विराजमान जुया बिज्यानाच्वंपिं खः। थुपिं प्यम्ह योगिनीपिसं नं नेपाल मण्डलया भक्तजनपिन्त रक्षा याना बिज्याइ धइगु विश्वास कायेगु याना वइच्वंगु दु। थुपिं प्यम्ह योगिनीपिं समक्ष हे भक्तजनपिं लगायत साधकपिसं योग, ध्यान, प्राणायाम यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। नेपालय् थुपिं प्यम्ह योगिनीपिनिगु चर्या नृत्य दय्काः हुलेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। गुकिं यानाः योगिनीपिं गथे च्वं धइगु सीका कायेगु अवसर प्राप्त जुयाच्वंगु दु। खास यानाः वज्रयान बुद्ध धर्मय् योगिनीपिन्त शून्यताया प्रतीक कथं मानय् याना वइच्वंगु दु। योगिनीपिनिगु विषयलय् नं थःथःगु हे कथंया विशेषता कःघानाः प्यम्ह योगिनीपिन्त म्हसीकेगु ज्या याना वइच्वंगु खने दु। हरेक योगिनीया थःगु हे विशेषतां जाःगु खँत दइच्वंगु दु। थुकथं योगिनीपिनिगु विशेषता धइगु हे वसपोलपिं गथे यानाः उत्पत्ति जुल धइगु बारे नं खः। थुकथंया प्यम्ह योगिनीपिनिगु थाय् बाय् धइगु वज्रयान बुद्ध धर्मया तीर्थस्थलया रूपय् नं कयाः साधकपिसं ज्ञान लाभ यायेत योग साधना ध्यान आदि यानाः द्यःपिन्त लय्ताय्केगु याना वइच्वंगु खने दु। योगिनीपिं शक्तिया प्रतीक जूगु हुनिं वसपोलपिनिगु भरय् भक्तजनपिं च्वनाः वसपोलपिन्त आराधना यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। योगिनीपिं विराजमान जुया बिज्याःथाय् गुफा तकं नं दइच्वंगु दु। थुगु हे गुफाय् च्वनाः साधकपिसं ताःई तक साधना याइगु खः। वज्रयान बुद्ध धर्मयात कःघानाः धर्म याना वइच्वंपिं बौद्धतय्सं योगिनीपिनिगु बारे बांलाक सीकाः सय्का च्वनेमाःगु खने दु। न्हापा न्हापा योगिनीपिनिगु देगः सामान्य रूपं दय्कातःगु खःसा योगिनीपिनिगु व्यापकता जुया वःलिसे जुजुपिसं तकं बांबांलाःगु देगः दय्का बीगु ज्या याःगु खने दु। थुकथं हे थीथी योगिनीपिं भक्तजनपिन्सं नं इलय् ब्यलय् योगिनीपिन्त वहःया तिसा व वहःया हलंज्वलं दय्काः देछायाः भावभक्ति क्यनेगु ज्या जुया वइच्वंगु दु। थौंकन्हय् थीथी थासय् योगिनीपिनिगु चर्या प्याखं क्यनेगु ज्याझ्वः न्ह्याका हइच्वंगु दु। थुकथंया चर्या प्याखनय् विशेष यानाः वज्रयोगिनी चर्या नृत्य नं व्यापक रूपं न्ह्यब्वयेगु ज्या याना हःगु दु। नापं वसपोलपिनिगु पोशाक गुकथंया खः, वसपोलपिनिगु भाव मुद्रा व चर्या म्ये गुकथं खः धकाः नं क्यनेगु ज्या जुया वइच्वंगु दु। थुकिया नापं वसपोलपिन्सं तिया बिज्याइगु तिसा गुकथं दु धइगु नं स्वयेगु ह्वःताः चूलानाच्वंगु दु। सेभ नेपाः भ्यालीपाखें 2083 साल जेठ 9 गते शनिबार प्याफलय् ग्वसाः ग्वःगु न्हापायापिं जीवित कुमारीपिन्त हनेगु ज्याझ्वलय् थुगु प्यम्ह योगिनीपिनिगु चर्या नृत्य न्ह्यब्वयेगु ज्या जूगु खः। थुगु चर्या नृत्य संगीता शाक्यं स्यनादीगु खःसा, थुगु चर्या नृत्य चर्या गुरु स्वयम्भू रत्न शाक्यं चचामि हालादीगु खः। थुकथं हे योगिनीपिनिगु चर्या नृत्य सुरतश्री महाविहारय् नं क्यनेगु ज्या जूगु दुसा जनबहालय् नं आर्यावलोकितेश्वरया चर्या नृत्य न्ह्यब्वयेगु ज्या याःगु दु। नेपाःया बजेट व आर्थिक अवस्थाया ज्याझ्वः। श्री द्युख्यः गुथिया सकल गुथियारपिनिगु निंतिं नेपाःया बजेट व आर्थिक अवस्थाया बारे विशेष खँल्हाबल्हा ज्याझ्वः नेपाल संवत् 1146 दँ अनालगा चतुर्दशी 2083 साल जेठ 31 गते आइतबार खुन्हु गुथि छेँया लाउन्जय् न्ह्याकूगु दु। उगु ज्याझ्वलय् मू वक्ता सिद्धान्तराज पाण्डें वित्तीयया आपालं खँत कनादीगु खः। वय्कलं अर्थशास्त्र सम्बन्धी बांलाक थुइकाः न्हूगु राष्ट्रिय बजेटं झीगु छेँजः, व्यवसाय व दीर्घकालीन वित्तीय सुरक्षाया अर्थ छु खः धइगु खँया सुसूचित जुइक कनादीगु खः। थुकथं हे वय्कलं समुदायया आर्थिक भविष्ययात अझ बल्लाकेत गुकथंया ज्याखँत यानावनेमाःगु खः धइगु खँय् स्यनेकथं नं यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिन्सं तयादीगु थीथी न्ह्यसःया ध्वाथुइक लिसः नं बियादीगु खः। उपस्थित जुयादीपिन्सं थुजःगु बांलाःगु ज्याझ्वलय् ब्वति काये खनाः लय्तासे हाकनं आर्थिक पुँजी सम्बन्धी ज्याझ्वः न्ह्याकादीसा ज्यू धकाः धयादीगु दु। सिद्धान्तराज पाण्डे छम्ह नेपाःया वित्तीय इकोसिस्टम, निजी इक्विटी व लगानी बैंकिङ क्षेत्रया अग्रणी व्यक्तित्वया रूपय् तसकं नांजाःम्ह खः। वय्कः आर्थिक विश्लेषण, बजार प्रवृत्ति व पुँजी व्यवस्थापनय् दशकौंया विशेषज्ञता दुम्ह व्यक्ति नं खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थुवाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं, अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु नुगः जिगु ब्वयावन धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय् सुभाय्। यौवनया गाच्चो ब्वये का रे मैचा, यौवनया गाच्चो ब्वये का। गाच्चो लिसे मन ब्वये का, जिगु मन थुइके त्यना ला। गाच्चो लिसे मन ब्वये का, जिगु मन थुइके त्यना ला। म्हस्यू मखु तास्यू मखु नि दाइचा, म्हस्यू मखु तास्यू मखु। कर्पिया म्ह्याय् मचायात लँपुइ च्वनाः डिजे याना ला। कर्पिया म्ह्याय् मचायात लँपुइ च्वनाः डिजे याना ला। यःत्यः जुइका दजक हाय्का, यःत्यः जुइका दजक हाय्का, छं सुख सी मखु न्ह, छं सुख सी मखु न्ह। बरु जितः यय्की माया धइगु सीकि, बरु जितः यय्की माया धइगु सीकि। छ बिना मन दोमन है। म्हस्यू मखु तास्यू मखु नि दाइचा, म्हस्यू मखु तास्यू मखु। कर्पिया म्ह्याय् मचायात लँपुइ च्वनाः डिजे याना ला। कर्पिया म्ह्याय् मचायात लँपुइ च्वनाः डिजे याना ला। यौवनयागा च्वब्वय् का रे मैचा, यौवनयागा च्वब्वय् का। गाच्वलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। गाच्वलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। मलातले लाकेगु, लाके धुंकाः काकेगु। मलातले लाकेगु, लाके धुंकाः काकेगु। मिजंतय् भर मदु ला, मिजंतय् भर मदु ला। खँ जक न्यंका मन जिगु स्यंका, खँ जक न्यंका मन जिगु स्यंका। छं जितः यंके फइ मखु है। यौवनयागा च्वब्वय् का रे मैचा, यौवनयागा च्वब्वय् का। गाच्वलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। गाच्वलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। म्हस्यू मखु, तास्यू मखु नि दाइचा, म्हस्यू मखु, तास्यू मखु। करकिया म्ह्याय् मचायात लँपुइ च्वनाः गिजय् याना ला। करकिया म्ह्याय् मचायात लँपुइ च्वनाः गिजय् याना ला। गाच्वलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला।